अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। हे साईं मखदूम अब्दुल रहीम ग्रोड़ी साहब जो कलाम आहे। अब्दुल रहीम ग्रोड़ी साहब 1152 ईस्वी धारे रानीपुर में ॼाओ ऐं संदसि शहादत थी 1192 हिजरी में 1778 ईस्वी धारे। हीअ आहे कलाम पहिरीं हक़ीक़त मुहम्मदी जे बयान में, हक़ीक़त मुहम्मदी जे बयान में हिनखे लिखियो अथऊं त जुदा जुदा नुस्ख़नि में जुदा जुदा नमूने में हिन जा नाला ॾिनल आहिनि। सिंधी मदाह या सिंधी महराज वारी ॻाल्हि या सारा रसूलुल्लाह जी या दर बयान सिफ़त आन हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं बम्बई वारे मजमूए में हाजी अहमद समेग़ इन कलमे जो उनवान हिन तरह ॾिनो आहे त हीअ किताब ज़ुबदतुल आशिक़ीन व क़ुदवतुल वासिलीन पेशवाए आरिफ़ीन रहनुमाए सालिकीन यगाने मुवाहिदीन मौलाना शेख अब्दुल रहीम ग्रोड़ी रहमतुल्लाह अलैह जे तसनीफ़ातुनि मञा जो मशहूरु ख़ासि आम आहे। हीअ पहिरीं हक़ीक़त मुहम्मदी जे बयान में फरमाए थो इस्म साणु अला जे सभई थोक थिया, सभई थोक थिया, थोक माना शयूं, सभई शयूं यानी सभु शयूं, एवरीथिंग वॉज क्रिएटेड इन द नेम ऑफ अल्लाह सुब्हानहु व तआला नाले सां। इसमें सानु अलाह जे सभई थोक थिया जो ख़ालिक़ मख़लूक़नि जो रहबर रहीमा, जो ख़ालिक़ मख़लूक़नि जो रहबर रहीमा सलातूं सरवर उते जो हर जहाना एसेंस आहे सॼे जहान। आलु अहमद बेड़ियूं, आल अहमद यानी रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो आल जेको औलाद आहे सो ॿेड़ियुनि वांगुरु आहे। आल अहमद बेड़ियूं यारस ॾे ॾिया, यारस माना संदसि यार यानी चार यार या ॿिया बि असाब सगुरा सभई यार जेके बि हुअसि, यारस माना संदसि यार, यार में मुंहिंजा यार, यार ऐं तुंहिंजा यार, यारनि हुननि जा यार, यारस ॾे ॾिया आल अहमद बेड़ियूं यारस ॾे ॾिया किथे आशिक़ को ॾिया सालिक सचारा जे सदा शौक़ शफ़ीअ जे पचनि परवाना वॾा तालियतनि जा जे सिकनि सैयद अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना मुहम्मद, जेके रसूल पाक सलाम जी जे सिक में सिकनि था उहे वॾा ख़ुशबख़्त आहिनि, वॾा तालियतुनि उन्हनि जा आहिनि, वॾा बख़्त उन्हनि जा वॾा। अलमरो मन मन अख़ी मन अहब, माण्हू उन सां गॾु हूंदो जंहिं सां हू मुहबत करे थो, यानी जेको मुहबत मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां कंदो उहो उन सां गॾु हूंदो जन्नत में बि। हाणे कल्ह पंहिंजो ख़ादिम हुसैन रिज़वी साहिबु गुज़ारे वियो आहे, वीचारो पंजाब जो माण्हू हो पर मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ॻाल्हि खे खयों बीठो हो। कल्ह टियों ॾींहुं गुज़ारे वियो आहे, पंहिंजे नवंबर जो महीनो आहे, आख़िरी कहिड़ी तारीख़ हेॾी राज़ रसिया मन अख़ी मन अहबू हेॾी राज़ रसिया, इहे माण्हू इन राज़ ते रसिया जेके पंहिंजे रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां गॾु हूंदा, जेके हुन सां इश्क कनि था। पर सिकण सुञाणनि रे महज़ महाली आहे, पर सिकण सुञाणण खां सवाइ विदाउट रिकग्नाइज़िंग समबडी इज़ डिफिकल्ट टू लव हिम
सो पहिरें माण्हू खे ज़रूरी आहे त मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हैसियत खे सम्झे ऐं सुञाणे, तंहिंखां पोइ सिक थींदी, तंहिंखां पोइ मोहबत थींदी। सुञाणण खां सवाइ मोहबत कहिड़ी आहे? हुन करे फ़रमाए थो, पर सिकण सुञाणण रे महज़ मोहाली, मोहाली आहे, ॾुखियो आहे, मुहाल आहे। कोन सुञाणे कॾहिं कॾहिं या कॾहिं, कोन सुञाणे कॾहिं होत हीअं धारा, हीअं यानी क़ल्ब सां, क़ल्ब खां सवाइ, दिलि खां सवाइ माण्हू सुञाणे न सघंदो, यानी सुञाणंदो दिलि सां, दिमाग़ सां कोन सुञाणे सघिबो। रुॻो इहे अखियूं खपनि, दिलि खपे, दिमाग़ु खपे, हियूं खपे, हियूं होत धारा। कोन सुञाणे कॾहिं होत हीअं धारा, कैफ़ युद्रिक फि दुनिया हक़ीक़तहू, दुनिया जी हक़ीक़त कीअं सुञाणंदो, युद्रिक इदराक करे सघंदो। कैफ़ युद्रिक फि दुनिया हक़ीक़तहू, क़ौमुन नयामुन तसल्लू अनहू बिलहुलुमे, माण्हू सुतल आहिनि निंड में, पंहिंजो हिल्म जे क़सीद बुर्दे जो लफ़्ज़ आहे। क़ौमुन नयामुन तसल्लू अनहू बिलहुलुमे आहे इशारता, से कीअं पसंदि सुपिरी जनी क़ल्ब सुता, अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना, से कीअं सुञाणंदा, कीअं पसंदा, कीअं ॾिसंदा रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे, जंहिंजा क़ल्ब सुता पिया आहिनि, निंडनि में आहिनि। से कीअं पसंदि सुपिरी जनी क़ल्ब सुता, सुनी सूरत ज़ाहिरी ऐन आराम, आयुन आराम, सुनी सूरत ज़ाहिरी, रुॻो ॻाल्हि ॿुधी मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ाहिर वारी, ऐं आयुन आराम, इहो सभु सुहिणो सॼणे पाण पराहुम आहे, पराहूं आहे इन खां परे आहे, यानी इहा ॻाल्हि त सवली आहे, नालो वठूं था मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो, ज़रा चऊं था वाह वाह सुञाणी, नैतूं पढ़ूं था, पर सुञाणूं कोन था, इहा ॻाल्हि आहे, पराही आहे। हीउ सभु सुहिणो सॼणे, सुहिणो माना ख़्वाबु, सुहिणो ख़्वाबु खे चइबो आहे, सुहिणो हूंदो आहे इन करे अलाह हिल्म, हिल्म अरबी में पंहिंजो उनजी माना बि सुहिणी आहे, सुहिणो ख़्वाबु यानी सुपिनो, यानी जंहिंमें रसूल पाक सां ॾिसे, ख़्वाब में इंसानु ॾिसे रसूल पाक खे, इहो सभु सुहिणो सॼणे पाण पराहूं आहे, हिकिड़ो थींदो पाछो, हिकिड़ो थींदो ख़्वाबु, हिकिड़ो रसूल पाक सां पाण ॾिसे माण्हू ज़ाहिरी अखियुनि सां। दार दुनिया जो छॾे लंघ लिका पुरदार, दुनिया जो ई घर दार छॾे लंघ लिकापुर, लिकापुर जा ॻोठ ठाहिया हूंदाऊं, पर लिका माना जिते अलाह सुब्हानो ताला या नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो लिका थिए, दीदार थिए, पोइ लिका उन माना में ठाहिया अथऊं ॻोठ, पंहिंजे दादू जे तरफ़ की लाड़काणे जे तरफ़ किथे किथे माण्हू लिकापुर ई लिकापुर आहे, यानी हिते नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे असां ॾिठो आहे या छा, अहिड़ी क़िस्म जी ख़्यालु माण्हुनि जो लिकापुर। पर लिकापुर हू आहे आख़िरत वारो, उहो लिका थींदो जिते रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ऐं अलाह सुब्हानो ताला जो लिका थींदो, उहो लिकापुर उहो आहे असुलु। जिते जलवे शाह जे सिज चंड सिझाया, सिझाया ॻारिया पघारिया, जिते जलवे शाह जे, जलवे शाह त रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शाह आहे, ऐं अलाह सुब्हानो ताला जेको बादशाह आहे सभिनी, पंहिंजो अलाह सुब्हानो ताला बादशाह आहे, त हाणे जेको बि शाह हुजे, जिते जलवे शाह जे सिज चंड सिझाया, इज़ शम्सु कुव्विरत उजहम वञ ओॾा, उजहम यानी सम्झ इहा ॻाल्हि, उजाइण माना सम्झण जी ॻाल्हि,
इज़ अ शम्स कुवरत, जॾहिं सिज जेको आहे सो झको थी वेंदो हलियो, कुवरत यानी गश थी वेंदो, यानी ढकिजी वेंदो हलियो। इज़ अ शम्स कुवरत सूरत जो नालो आहे। वञ ओॾां अॼु हम वञ ओॾां أنا أنا وسعتك هاتين السبابة الوسطى ऐं सात यानी घड़ी क़यामत जी जेका आहे सा कहातैन सबात यानी इन ॿिनि आङुरनि वांगुरु आहे, जीअं विची ऐं साॼी आङुर जेका आहे उन जीअं गॾु आहिनि हिक ॿिए जे, तीअं यानी रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ख़ुदि निशानी आहे क़यामत जी, हुनजो अचणु निशानी आहे, ऐं क़मर जो शक्ल क़मर अचणु निशानी आहे, रहमान सूरत निशानी आहे। इहे ॻाल्हियूं सूरत नज्म जो लहण सभु निशानियूं आहिनि। निरती सोच वीचार सां कर निगाह ते तो निगाह कर। निरती अंतुम वसातु फी क़र्निन, तूं तईं ऐं सात यानी घड़ी क़यामत जी जेका आहे फी क़र्न यानी हिकिड़ी सिंग में यानी गॾु आहियो बीठल, जोड़ो बीठा आहियो, कर्न आहियो। कर्न हाणे कर्न पाण खे लॻो पियो आहे कर्न कोरोना माई 2019 में शुरू थी आहे, हाणे 2020 ख़तमु थो थिए, पर अञा वई कोन्हे, इहा कर्न आहे, इहो कोरोना आहे। कोरोना कर्न खे चइबो आहे, कर्न चइबो आहे सिंग खे, सिंग खे। ऐं कोरोना कोरोना वेठा ॻायो, हाणे सॼो ॾींहुं वेठा वर्ल्ड हेल्थ ऑर्गनाइज़ेशन ऐं ट्रम्प ऐं बुश ऐं ब्लेयर सभु वेठा ट्रम्प इहो करन वेठा ॻाइनि सभु। अंतुम वसातु फी क़र्निन उतो अली शाह, उतो उतो माना चयो अली शाह, अली रज़ी अलाह ताला अन्हु चयो। अंतुम वसातु, रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो त अना सात कहातैन, ऐं रसूल हज़रत अली रज़ी अलाह ताला अन्हु फरमायो या उन साॻी जी तशरीह कई ॻाल्हि जी त अंतुम यानी तव्हीं, रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त आऊं ऐं सात, हाणे रसूल हज़रत अली रज़ी अलाह ताला फरमायो त अंतुम तव्हीं वसात फी क़र्निन, हिकिड़ी कर्न में आयो, हिकिड़े ज़माने में आयो। कर्न जी माना ज़मानो बि आहे, कर्न माना सिंग आहे, कर्न माना जोड़ो आहे, गॾु आहियो, हिक ॿिए सां बीठल आहियो, यार दोस्त आहियो। शैतान बि कर्न आहे, ऐं सुठो भलो तव्हांजो दोस्त जेको उहो बि कर्न आहे। फिरौन जा कर्न आहिनि जेके हुनजा साथी, हुनखे सलाह ॾियण वारा, हुनजा वज़ीर अमीर ऐं बादशाहनि जा जेके हींअर पाकिस्तान में जेके माण्हू आहिनि हुननि जा जेके वज़ीर ऐं अमीर सलाहकार जेके आहिनि उहे कर्न आहिनि। उहे दोज़ख में वठी वञनि या जन्नत में वठी वञनि, ख़ुदा खे ख़बर आहे। बहरहाल कर्न जूं मानियूं घणियूं आहिनि। अंतुम वसातु फी क़र्निन उतो अली शाह अल मोमिन मिरातुल मोमिन, मोमिन जेको आहे सो आरसी आहे मोमिन जी, यानी मोमिन पंहिंजे पाण खे मोमिन जे हुन में ॾिसी सघंदो। मोमिन मोमिन खे सुञाणे, फ़क़ीर फ़क़ीर खे सुञाणे, कुतो कुते खे सुञाणे, सभु को पंहिंजे बेगर बेगर खे सुञाणंदो ऐं को बि न सहंदो। त अहिड़ी हुन में हुनजी मोमिन जेको आहे सो मोमिन खे, मोमिन खां डिॼो जो मोमिन तव्हांखे सुञाणे थो। अल मोमिन मिरातुल मोमिन रम्ज़ पुछी रम रा, रम माना हल, गुम यानी या रम्ज़ पुछी इहो राज़ परूड़े पुछी, ऐं पोइ तूं हल रस्ते ते, कहिड़े रस्ते ते हलंदे। अल मोमिन मिरातुल मोमिन रम्ज़ पुछी रम रा, धारां पसंदि पीरीअ जे हयाती हैफ़ा, पीरीअ खे पसंदि खां सवाइ हीअ हयाती बेकार आहे, हैफ़ आहे, यानी तानू आहे, महणो आहे। हयाती कहिड़ी आहे जंहिंमें मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे माण्हू न ॾिसे, अलाह जी शान खे न ॾिसे, कुदरत खे कारखाने खे न ॾिसे, दुनिया खे अलाह जे क़ुर जे सिहत सां शरीयत सां न ॾिसे, त दारां पसंदि पीरीअ जे
हयाती हैफ़ा अद्दुनिया सिजनुल मोमिनो। दुनिया जेका असां क़ैद खानो आहे, जेल आहे मोमिन जे लाइ, ऐं ऐश इज़्ज़ती जॻह आहे काफ़र जे लाइ। मतिलबु इहो आहे दुनिया सिजनुल मोमिन ओंज ईमान उज ईमान आहे। इन ॻाल्हि ते पंहिंजो ईमान रख त दुनिया जेका असां क़ैद खानो आहे, हिन में कीअं रह, जीअं जीअं क़ैद में माण्हू रहियो पियो हुजे, टीप 3 महीननि जी मिली हुजेसि, वेठो हुजे पंहिंजे लाकअप में। असां बि त लाकअप लॻो पियो आहे, पंहिंजो लॉकडाउन था चवनि, लॉकअप था चऊं असीं। दुनिया सिजनुल मोमिन ओजू ईमान हद न अचे हिन ॾेह में। हद माना हरगिज़, हरगिज़ न अचे, हद बिल्कुलु न अचे। हद न अचे हिन ॾेह में आशिक़ आराम, आशिक़ खे आराम नथो अचे हिन दुनिया में, हिन ॾेह में। अहमद दुनियादार में मूरां तान में आ। अहमद दुनिया, हिन जी दुनिया वारे हिन घर मंझि मापी नथो सघे। मूर हरगिज़ न, मूर ऐं हद ॿई माना हरगिज़, हरगिज़ माना कॾहिं बि न। मूरां तान में आ, मया माना मापी सघे, यानी हुनजे अहाते में अची सघे, उन जेके सम्झी सघिजे उन ॻाल्हि खे। तेलां दो ज़ख़्म मोमिने दुनिया जो दारा। इन करे, तेलां माना इन जे करे, हीउ जेको मोमिननि जे लाइ हीअ दुनिया जेका सा दोज़ख़ आहे, दुनिया जो दार आहे, दुनिया जो घरु, इन जे सबब जे करे दोज़ख़ आहे। कुन फि दुनिया कअन्नक ग़रीब, तूं ईअं दुनिया में रह जहिड़ो ॼण धारियूं ओपिरो माण्हू ग़रीब हुजे। ग़रीब जी माना अरबी में माना ओपिरो, धारियूं, हिते जो जेको परदेसी हिन जहान जो न हुजे उहो, उन वांगुरु आहे। ग़रीब असां सिंधीअ में था चऊं, उर्दू में त माना जंहिं वटि मुफ़लिस हुजे, पैसो ॾोकर न हुजेसि, पर अरबी में चइबो ग़रीब माना ओपिरो, धारियूं, पर परांहे ॾेह वारो। त फरमाए थो त कुन फि दुनिया, दुनिया में ईअं रह कअन्नक ग़रीब, जहिड़ो ॼण ओपिरो, धारियूं हुजी, परदेसी हुजी, मुसाफ़िर हुजी। ऐं आबिरुन फी सबील, जहिड़ो रस्ते मां लंघंदड़ हुजी, अबूर करण वारो। उबुर, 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 उबरी, इबरी ॿोली, अबूर हिब्रू ॿिनी वजह निकितो। अबूर आबिर, लंघण वारो, जेको पार करण वारो, पार कर, पंहिंजे दरिया जे हुन पार, दरिया जे हिन पार, पार करणु, आबिर करणु, आबिर लंघे वञणु, ब्रिज लंघणु, दरिया लंघणु, टिपणु। आबिर सबील फिरी पराहूं आहे, फिरी जेको परते आहे घणो। जेकॾहिं दुनियादार में फिरी थिया पधरा, अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना, जेका रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिन दुनिया में पधिरो थिए, यानी ॾिसण में चङी तरह अची वञे। अबू जहल खे, अबू लहब खे ॾिसण में न आयो, पधिरो न थियो हुननि जे आॾो, ईअं सम्झो। यानी जॾहिं पाण हयात हुआ हिन दुनिया में, त बि पधिरा कनि ते थिया, कनि ते न थिया। जेकॾहिं दुनियादार में फिरी थिया पधिरा, त हूंदनि रहियो कॾहिं काफ़िर मंझि कुफरा, त को बि हुन काफ़र न रहे पंहिंजे कुफर मंझि, जेकॾहिं पधिरो थी वञे। हा, रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अबू लहब जे अखियुनि ते, अबू जहल जे अखियुनि ते, वलीद बिन मुग़ीरा जे अखियुनि ते, त काफ़र उहे न रहनि हा। न को हिन ज़माने में ट्रम्प काफ़र रहे हा, बुश ऐं ब्लेयर ऐं मैक्रोनी काफ़र रहनि हा, जिन धरती खे तपाए ॾिनो आहे पंहिंजो हिन सदीअ में, ऐं 300 सालनि खां वठी मुस्लमान मुल्कनि ते जेको कब्ज़ो करनि पिया, ऐं वेठा माण्हुनि खे मारीनि, ऐं वेठा उन्हनि खे टेररिस्ट चवनि, उन्हनि खे दहशतगर्द चवनि। जेकॾहिं दुनियादार में फिरी थिया पधिरा, त हूंदनि रहियो कॾहिं
काफ़िर मंझि कुफ़रा यंज़ुरून इलैक वहुम ला युबसिरून। ए नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तोॾां ॾिसनि था अबू जहल ऐं अबू लहब ऐं वलीद बिन मुग़ीरा, पर तोखे ॾिसनि कोन था। यंज़ुरून नज़र तोॾां अथनि, पर युबसिरून ला युबसिरून तोखे ॾिसनि कोन था। यंज़ुरून इलैक वहुम ला युबसिरून तोखे ॾिसनि कोन था। होत न हिते हुआ हिते कोन हुआ हुननि जे लाइ होत। लालन लिका पुर रही पधर पाछो या लालन पाण जेको आहे लिकापुर में थो रहे रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हिते रुॻो संदसि पाछो आहे, जेको पधर जेको ज़ाहिर आहे सो संदसि रुॻो पाछो आहे, ज़िल आहे हुनजो पाछो। उहे ॾिसनि उनखे जे उन ॾे विया, उहे ॾिसनि रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे जेके उन ॾे यानी लिकापुर में यानी जान छॾियऊं। मौत जेको आहे सो दरवाज़ो आहे जंहिंमहिल माण्हू दाख़िल थो थिए। माण्हू सुतल आहे, हज़रत अली रज़ी अलाह ताला फरमायो त मौत जेको आहे सो दरवाज़ो खोले थो, यानी उन पासे पहुचे थो माण्हू ॾिसणु वाक़ई अलाह खे रसूल खे सॼी जान खे। आए उन उहे ॾिसनि उन ॾे अखे जे उन ॾे विया, ॿिया सभु सुहिणियुनि ॻाल्हियूं के पसंदि पाछो या, ॿिया सभु सुहिणी ॻाल्हियूं ॿियो रुॻो ॿुधनि था ॻाल्हियूं त हा भई रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हो या आहे, या ॻाल्हियूं ॿुधनि था, या पाछो या ॾिसनि था, पाछोला यानी साया ज़िल ॾिसनि था, रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे कोन था ॾिसनि, न को सम्झनि था। जेकॾहिं ॾिसनि ऐं सम्झनि त पाकिस्तान में हेॾी उन बदमाशी थिए, हेॾो ज़ुल्म ऐं बेइंसाफ़ी, हेॾी जुठ, हेॾी ज़ुल्म, हेॾो अंधूकार ऊंध, हेॾो वठां, हेॾो हणा, हेॾो रिश्वतखोरी, हेॾी बदमाशी धरती ते हुजे। पाकिस्तान सदायूं बलदतुन तय्यबतुन रब्बुन गफ़ूर, हुनखे बलदतुन ख़बीसतुन बनाए छॾियो आहे असां। ऐं अहिड़ो नमूनो असांजो, असांजा लक्षण जेके आहिनि उहे ॿिया सभु सुहिणियुनि ॻाल्हियूं के पसंदि पाछो या, गुल न सुञापे ॻाल्हिए जा जा गुल न खाए। कहिड़ो सुहिणे कहिड़ी खंडु कीअं थींदी आहे, गुड़ कीअं थींदो आहे, माखी कीअं थींदी आहे, खजूर कीअं थींदी आहे, हुनजी हलावत, हुनजो मिठास कीअं ख़बर पवंदी जेसिताईं खाइबो कोन को एक्सप्रेस नथो करे सघिजे, लफ़्ज़नि में बयानु नथो करे सघिजे। गुल न सुञापे ॻाल्हिए, ॻाल्हियुनि सां गुल कोन सुञापंदो, गुल खे सुञाणे न सघिबो। गुल न सुञापे ॻाल्हिए जा जा गुल न खाए, जेसिताईं गुड़ न खाइबो, खंडु न खाइबी, माखी न खाइबी, कतल न खाइबी, मिर्च न खाइबो, तेसिताईं कहिड़ी ख़बर आहे त कड़ी शइ कहिड़ी आहे, मिठी शइ कहिड़ी आहे। जेसिताईं रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां जे उन मुहबत उहा न रखिबी, तेसिताईं कहिड़ी ख़बर इंसाफ़ छा आहे धरती ते, फ़साद छा आहे, ज़ुल्म छा आहे, रिश्वत छा आहे। बसि वेठा खाऊं, वेठा भरियूं, दोज़ख जहन्नम वेठा पेट में भरियूं, ॻाल्हि हले पई। गुल न सुञापे ॻाल्हिए जा जा गुल न खाए, जा तो सिक शफ़ीअ जी तां लाॻा पा सभु लाइ। शफ़ी मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको शफ़ाअत कंदो क़यामत जे ॾींहुं सभिनी उम्मतुनि जी, मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उम्मत जी ख़ासि ऐं इंशा अल्लाहुल आमीन असांजी ख़ासि शफ़ाअत कंदो। उन तव्हां ॼाणंदो सिक शफ़ीअ जी तां लाॻा पा सभु लाइ, दुनिया ते सभु लाॻा पा लाहे पोइ सिक मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी दिलि में घर कंदी। भई जेके ॿियूं सिकूं, ॿियूं मुहबतूं दुनियादारीअ जूं दिलि में वेठियूं हूंदियूं, घर हूंदो, जॻह हूंदी कान का, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम किथे ईंदो। नबी पाक जे लाइ जॻह ख़ाली कबी, बराबरि मैदान ख़ाली खपे जिते अची मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो क़ाफ़िलो लहे।
जान तो सिक शफ़ी जी तां लागा पा सभु लाइ दुनियादार न दोस्त जो। हीअ दुनिया जेका आहे सा पंहिंजे दोस्त यानी मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे रहण जी जॻह न आहे। यानी हिते हिन सां मोहबत जेकॾहिं कबी त पोइ रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मोहबत कोन थींदी। दुनियादार न दोस्त जो, दोस्त दोस्त जो निकुर तंहिं निजरा, निकुर माना उन मां ख़ाली थी वञे, निकुर ॿाहिरि यानी मूतू क़ब्ल अन तुमूतू, मौत खां अॻु में मर। इहे सभु जेके दुनियादारी जूं पंहिंजो हिर्स ऐं हवसूं अथई इहे छॾ सभई। निकुर तंहिं निजरा, इन निजरे मज़ा इन घर मां निकिर। निजरो ठाहिबो आहे, घरु ठाहिबो आहे जिते रहे माण्हू। मुल्क पिस पसी महबूब जो, जिते ऐश न ऐश जिया। मुल्क पसी महबूब जो, जिते ऐश न ऐश जिहा। सदा सारंग थो वसे। हाणे सारंग ॾांहुं इशारो आहे। सुर सारंग जेको असां पढ़ंदा आहियूं शाह भिटाईअ जो, ऐं पंहिंजो अब्दुल रहीम ग्रोली पंहिंजो जूनियर मुआसिर हुयो हज़रत शाह लतीफ़ जो। पर सारंग इहो आहे, सार बहार आहे, स्प्रिंग आहे, जिते मींहं वसंदा ऐं उनज़ुर आसार रहमतुल्लाह, अलाह ताला जा सूरत रूम जेका आहे सा उन नमूने सां पढ़णु घुरिजे। ऐं सुर सारंग इन नमूने सां त मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो अचणु थियो आहे, विलादत थी आहे, ऐं रहमतूं धरती ते थियूं आहिनि ऐं मींहं उठा आहिनि रहमत जा। सदा सारंग थो वसे, न को वण कुमाए, कुते उते वण कुमाइजे कोन थो। मर्ज़ मूरान आहे को क़त जाए न का। हाणे हीअ थी वरी हुन जहान जी सॼी ॻाल्हि, जिते सदा सारंग थो वसे, न को वण कुमाए। मर्ज़ मूरान न आहे को, न को कोरोना जो डपु, न को टीबी ट्यूबर क्लासिस जो, न को माता जो, न को कंहिंजो न आहे को। मर्ज़ मूरा न आहे, मूरा हरगिज़ मूरा न आहे को। क़त न जाए, क़त जाए न का, ॾुकार कोन्हे हुते, खोट कंहिं शइ जी कोन्हे का। मौत मुहाली तुंहिंजो, मौत कोन्हे। वाई वेरी न आहे, उते को बि दुश्मन कोन हूंदो जंहिंजी डपक जो ॻाल्हि कजे त भई माना अख़ाफ़ न फलाणे खां ॾिजां थो फना आमन्ना मिम्मा न ख़ाफ़, रबना आमन्ना मिम्मा न ख़ाफ़। हे असांजा रब उन शइ खां असांखे पनाह में रख जंहिंखां असीं डिॼूं था। हिन धरती ते त घणनि खां डिॼूं था, माण्हुनि खां डिॼूं था, छेणनि खां डिॼूं था, जानवरनि खां डिॼूं था, इंसाननि खां डिॼूं था, आफ़िसरनि खां, अमलदारनि खां, कारावन कमदारनि खां डिॼूं था। पर उते को वेरी कोन हूंदो, को दुश्मन कोन हूंदो जंहिंखां माण्हू डपु करे, जंहिं सभु कंहिं शइ खां अमन में हूंदो। रबना आमन्ना मिम्मा न ख़ाफ़। मौत मुहाली तुंहिंजो, वाई वेरी न आहे। इल्म अताई उतई कीने शक शुबहा। जे इहो सिचुएशन जॾहिं थी वेंदो हलियो तव्हां वटि अलाह ताला जी तरफ़ां इल्मु लुधनी हूंदो, अताई हूंदो, अता थियलु हूंदो अलाह ताला वटां। ऐं उते शक ऐं शुबहा सभु ख़तमु थी वेंदा, ज़न ऐं कंजक्चर जेको आहे से सभु ख़तमु हूंदा। ॾुख न थिए उन ॾेह में सभई सरहा। उन खां पोइ ॾुख न थिए उन ॾेह में सभई सरहा, ख़ुशि हूंदा सभई, ॾुख कोन हूंदो, सुगो सुख हूंदो। इन महिल उसरी युसरन, इन महिल उसरी युसरा। सिजरे साओ थिए, उते रोशनी अलाह जे नूर जी हूंदी। अशरक़तल अर्द बि नूर रब्बिहा, सूरत ज़ुमर में। सिजरे साओ थिए, कपिड़ा हूंदा उन्हनि जे लाइ, कपह जी ज़रूरत कोन हूंदी, काटन जी या पंहिंजो नायलन जी या फलाणी शइ जी केमिकल्स जी मथां ठाहिजे, या कीड़नि मकोड़नि मथां ठाहिजे, रेशमई लिबास ठाहिजनि, उनजी ज़रूरत अलाह जे हुकुम सां कपिड़ा ठहंदा। उते अलाह जे नूर सां रोशनी हूंदी। उते अशरक़तुल अर्द बि नूर रब्बिहा वफ़दियल किताब। सिजरे साओ थिए, कपह कपिड़ा, कपह खां सवाइ कपिड़ा।
सभु कहीं मुयसर सभु कीअं मुयसर सभु कहीं हर कंहिंखे सभु क्या हासिलु हूंदी आहे न त फलाणो वठी वियो हलियो दुकानु ख़ाली थी वियो हलियो हीअ ॻाल्हि हूअं थी वई हाणे खुटी पियो हाणे ॾकैत अची वियो ॾमर दुख अची वियो उहो उते कोन्हे सभु कंहिं मुयसर सभु कीअं मुयसर सभु कहीं वीले वाट न का वीलो बुख सख़्तु जेका बुख लॻंदी आहे पेट में वीलो पवंदो आहे बुख लॻंदी बुख जे करे उहो वीलो कोन पवंदो यानी को बुख कोन हूंदी दुनिया में हंगर दे विल बी नो हंगर वीले वाट न का वीलो पेट जो सूर जेको बुख जे करे थिए वीले वाट न का विझल उन वतन जी विझल मोहबत शौक़ु ज़ौक़ु उनखे ॾिसण जो उनजी तांग उनजी तलब विझल उन वतन जे मूंखे मारियो माउ मूंखे माउ हे मुंहिंजी माउ मूंखे उन सिक उन वतन जी यानी आख़िरत जी जन्नत जी जिते मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हूंदो विझल उन वतन जे मूंखे मारियो माउ अठई पर उदास में गरे माहू मथां अठई पर अठ पर हूंदा 4 पर राति जा 4 पर ॾींहं जा 24 कलाक जंहिंखे असीं चवंदा हाणे 24 कलाक 24/7 जेको चवंदा आहियूं अठई पर उदास में गरे माहू मथां माउ ई मास हीउ गोश्त जेको आहे ॻरे पियो सिजियसि सिक साणे अजी सिजियसि यानी सिजी थिए यानी ख़बर थिए पयसि सिक साणे हजी सिक साणे वतन उहो आहे साणे ॿियो सभु परॾे आहे हीअ दुनिया परॾे आहे ॿियो सभु जिते हुजूं न्यूज़ीलैंड में हुजूं की सिंध में हुजूं की किथे असुलु मारी जो वतन जेको आहे सो उते आहे जिते पुछियईं त पंहिंजो तुंहिंजो रब आहियां छा तव्हांजो रब न आहियां चई त भला कालू भला उहो वतन हुयो सिक साणे जी मारीअ खे उहा थी सिके सिजियसि सिक साणे जी वेतर पाड़ी चाह जेके यादि पियसि उमिरि मारवीअ खे पाड़े में रहण वारा रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे पाड़े में रहण वारा मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मोहबत सिक सिजियसि सिक साणे अजी वेतर पाड़े में रहण वारा रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा सोबती असाब सगोरा अमिन तज़क्कुर जीरानिन बिज़ी सलमी इहो क़सीदा बुरदा जो आहे लफ़्ज़ अमिन तज़क्कुर जीरानिन बिज़ी सलमी हाल मुंहिंजो माउ जनी क़ुर्ब कंदन सी मञर माणनि लाइ पलुर पिया कूस पिरी सांगी सलम जा सलम जॻह आहे जंहिंजो ज़िक्र आहे इन क़सीद बुर्दे में पलर पिया कूस पुरी सांगी सलम जा जिजा झोरीअतनि जे गरां सिकनि में गरां जिजा झोरीअ गणतीअ में जिजा झोरी तन जे गलनि सिर ॻोढ़ा वरी पाड़े पिरियां कंहिं पर मिड़ां वरी पाड़े पिरियां यानी नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे रोज़े मुबारक जो दीदार थिए सभु आशिक़ जेके आहिनि से मदीने मुनवर जा आशिक़ पंहिंजो रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम काबतुल्लाह जा आशिक़ इहे ॻाल्हियूं कंदा त जिजा झोरीअतनि जे गलनि सिर ॻोढ़ा वरी पाड़े पिरियां वरी पाड़े पिरियां कंहिं पर मिड़ां माउ सारियो सुपेरियुनि खे फाटां फिराका कहिड़ो लफ़्ज़ फाटण जो लफ़्ज़ कहिड़ो ॾुखियो आहे पर कहिड़े सुहिणे नमूने सां हिते इस्तेमालु थियो आहे पर सारियो सुपेरियुनि खे मोहबतियुनि खे यानी रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ऐं ॿियनि सुपरियुनि खे फाटां पेट थो फाटे फाटां पर फिराक में ईअं दिलि थी फाटे पर ॾुखियो लफ़्ज़ कहिड़े सुहिणे माना में इस्तेमालु थियो आहे
सारियोसि पेरनि खे फाटां फिराका, फिराक में थो फाटां जुदाई में। मौला मेड़ ग़रीब खे मिठो महबूबा, अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना मुहम्मद। वरी पाड़े पिरियां कंहिं पर मिड़ा झोरीअ जिजां पलर पिया कूस पिरी सांगी सलम जा जिजां झोरीअ तन जे गलन सिर ॻोढ़ा। वरी पाड़े पिरियां कंहिं पर मिड़ा मां सारियोसि पेरनि खे फाटां फिराका। मौला मेड़ ग़रीब खे मिठो महबूबा। वसफ़ जंहिं वरनह जी मथो मूर न आहे। मथो हिते माना हद माना दंग पुॼाणी। मथो मथो ई आहे सिर जेको मथो आहे, पर माना त को हद कान्हे का, हुनजी कहिड़ी सारा, हुनजी कहिड़ी वसफ़ कजे रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी। वसफ़ जंहिं वर न, जंहिं सुहारे जी, जंहिं जेको हीरो आहे असांजो वरन, वसफ़ जंहिं वरन जी मथो मूर न आहे। ससुई सुहिणी मूं पिरी मारुई महबूबा, अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना। हाणे अचनि थियूं कहाणियूं जेके असां ठाहियूं आहिनि रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान जूं आहिनि सभई। ससुई सुहिणियूं मारुई सभई रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ज़िक्र आहे। ससुई सुहिणी त वीचारियूं ख़्याली आहिनि हुनजो। त इहो मतिलबु हाणे ॻाल्हि एॾां थी अचे। पंहिंजो अब्दुल रहीम गौरी साहिबु सफ़ा थो करे ऐं पंहिंजो शाह अब्दुल लतीफ़ ऐं ॿिया सभु सिंध जा शाइर छाला वेठा सुहिणी न मुमलनि खे ॻाइनि, उनजी कहिड़ी हैसियत आहे। उहे इश्क मोहम्मत करीम मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इश्क जी ॻाल्हि आहे, सुहिणियुनि जी मुमलनि जी ऐं पंहिंजे ससुनि जी। इहो असांजो इश्क जेको शाइर जो इश्क आहे, गौरी साहिब जो, शाह अब्दुल लतीफ़ जो इश्क आहे। असांजो इश्क त ईअं पंहिंजो हले थो मैदान में। ससुई सुहिणी मूं पिरी मारुई महबूबा, पाड़े मूं पिरियनि जे मजनू मुश्ताक़ा। कहिड़ी मदह कंवर कौनर जी, कंवर जेका लीला वारी हुई, कौनर जी जो सभिनी सिंगारा। या कंवर कंवर हिते माना महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾांहुं इशारो। कहिड़ी मदह कंवर जी जो सभिनी सिंगारा। कंवर हिते शहज़ादो, कंवर शहज़ादे जे माना में। कहिड़ी मदह कंवर जी, कंवर जो सभिनी सिंगारा। मदह में महबूब जे हातिक हैराना। हातिक जेके माना त जेके वॾा आलिम, जेके तबीब हिकमत वारा, उहे हैरान आहिनि इन ॻाल्हि में। मदह में महबूब जे, महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मदह में महबूब जे हातिक हैराना। अल्लाहुम्मा सल्ली अला मन ज़ातुहु जौहरुन, जंहिंजी ज़ात जौहर आहे। वल आलम कुल्लहु अर्दुन, ऐं आलम सभु वेखर आहे सॼी हुनजो। अल्लाहुम्मा सल्ली अला मन ज़ातुहु जौहरुन वल आलम कुल्लहु अर्द। अहमद उहञाणा, इहो आहे अहमद जो उहञाण, सुञाणप इहा आहे। हक़ीक़त हबीब जी अजब जहिड़ी आहे। जामिउ लैल नहार खे शफ़क़ जी साञाए। अइल वरा फ़हम मानाउ फलैस युरा। अइल वरा फ़हम मानाउ फलैस युरा। लिल क़ुर्ब वल बुद मिन्हु ग़ैर मुनफ़हिम। पिरियां पारिया, माना त संदन कमालात ऐं रियाज़त करण में सॼी ख़लक़त आजिज़ रही आहे। अइल वरा फ़हम मानाउ फलैस युरा। लिल क़ुर्ब वल बुद मिन्हु ग़ैर मुनफ़हिम। पिरियां पारिया
फ़रो फ़ाहिम न थिए, फ़रो फ़ाहिम न थिए, असुल खे असला अकुल ओराहूं रहे, ओराहूं हिन पासे पराहूं हुन पासे, ओ अकुल ओराहूं रहे, अहमद आलीअ जा वॾी जाइ ते आहे, हद हुस्न जी नायका कुरैशी कमाला, जहिड़ो सूरत सफ़रो, सफ़रो सुहिणो भलो, जहिड़ो सूरत सफ़रो आसन तोखे ख़लकियोसीं, आसन सवरऊ त कहिड़े सुहिणे सूरत सां ख़लकियोसीं, जहिड़ो सूरत सफ़रो तहिड़ो मंझमाना। हसान बिन साबित रसूल पाक साहब जी सूरत जी तारीफ़ कई आहे, जहिड़ो सूरत सफ़रो तहिड़ो मंझमाना, मुनज़्ज़हुन अन शरीक फ़ी महासिनिही, हुनजे महासिन में कोन सां शरीक न आहे, शिरकत खां पाक आहे, यानी ॿियो को सानी शरीक हुनजे महासिन में न आहे। फ़जौहरुल हुस्न मैनो ग़ैर मुनक़सिमी, हुनजे हुस्न जो जौहर जेको आहे तक़सीम नथो करे सघिजे, तक़सीम करणु जहिड़ो न आहे। अरबी ओहञाण, इहो आहे अरबीअ जो ओहञाण। फरमाए थो ॿिन्ही सां शरीक करणु, पंहिंजे सां शरीक करणु संदनि इहो ज़िक्र छा आहे लिखियो आहे पर हिन में कोन थो, असुल सभिनी माहियतिन महबूबा, असुल सभिनी माहियतिन महबूबा, सभिनी माहियतुनि सां पाण ई पाण आहे। आगो चओ मां उनखे नकी मखलूका, हाणे इहो ॾुखियो लफ़्ज़ आहे सम्झण में, मां चओ आगो ख़ालिक चओ मां उनखे नकी ख़ामतूं, पंहिंजे शाह लतीफ़ फरमायो, ख़ालिक आगो चओ मां उनखे नकी मखलूका, मलक मागिन होत जे परियूं पेनारा, परियूं जेके आहिनि पंहिंजो छा फेरीज़, मलक मागिन होत जे, मलक रसूल पाक सां पुॼी न सघंदा हुस्न में, इहे सीरत में, ऐं परियूं पेनारा, परियूं हुनजे अॻियां पेनार हूंदी, यानी बेगर्स, there is a beggary in the love that can be reckoned, शेक्सपियर चयो पंहिंजे क्लूपेट्रा ऐं हुनजे छा जूलियस जे, ही सभु परदा पिरियां उहे के और थिया, ही सभु परदा आहिनि पिरीअ जा, उहे यानी पाण जेको आहे सो उहे के और थिया, उहो कुझु ॿियो आहिनि, उहो हिन जी हैसियत ॿी आहे। मुराना ए मुल्क में को सैयद शरीका, पधरो पदमन में थिए अदद मूरिन आए, हुस्न जो हर हे करो कसरत जाए न का, नाहे जझाई जोत में तोड़े ॾख लख 10 लख बरन दिया, नाहे जझाई जोत में, जोत जेका रोशनी साॻी आहे, अल्लाह नूर समावात सूरत नूर जी 35 नंबर आयत जी तशरीह, नाहे जझाई जोत में तोड़े 10 लख बरन दिया, हुस्न हक़ीक़त हिकिड़ी बेहद बुरूज़ा, बेहद बुरूज़ा, सरवर आख़िर सूरत में मुहल मंझमाना, असुल आलम मूं पिरी इल्लत ईजादा, आदम वलद उन जो, आदम पुटु आहे उनजो, तोड़े वालिदु आहे, वालिदु आहे वण जीअं मेवो मौलूदा। वर्थ खे इहो अची वियो सम्झ में ॻाल्हि का, ॿुधी आई पंहिंजे मुस्लमाननि वटां जो चयईं द सन इज़ द फादर ऑफ मैन, द चाइल्ड इज़ द फादर ऑफ मैन वग़ैरह, वालिदु आहे वण जीअं मेवो मौलूदा, अव्वल फ़िक्र आख़िरुल अमल, पिरियां पार इहा पाण ई सूंहें मूं पिरी, ॿिया सभु उन सबबा, इहा थी हक़ीक़त मुहम्मदी।
पाणी सूहे मूं पिरी ॿिया सभु उन सबबा निर्मल नूरी पाणी ॿियनि नूर उतां नूर मोहम्मदी हक़ीक़त मोहम्मदी नूर मोहम्मदी जी ॻाल्हि इहा आहे सलातूं सरवर ते आलम ते उन खां लालनि संदे लिखड़ी ज़री तमामु थोरी लालनि संदी लिखड़ी थोरी रुगो रहमत रंग कया थोरी रहमत जेका 100th पार्ट ऑफ रहमत ऑफ अलाह सुब्हानहु व तआला लालनि संदी लिखड़ी रहमत रंग कया हुस्न धारा होत जे जलवो जन्नत नाय हुस्न हूरनि खे सरियो सैयद सुहबत खां सची सूंह शफ़ीअ जी ॿियनि होत हथां होत जे हथां रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ॿियनि खां सूंह मिली आहे वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन अहमद रे ऊंदा ॿियो पंहिंजो सूरत अंबिया अलैहिस्सलाम जी इहा आयत आहे वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन सभिनी जहाननि जे लाइ तोखे असां रहमत करे मोकिलियो आहे रहमत सॼी जहाननि जी लौला कलमा ख़लक़तल अफ़लाक जी माना इहा आहे जेकॾहिं रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे न ख़लक़ी आहे त जहाननि खे न ख़लक़ी आहे तव्हांजे लाइ ख़लक़ी आई हिन नबीअनि अलैहिस्सलाम जे लाइ ख़लक़ी आई नबीअनि मां सभिनी खां सुवारो भलारो नबी मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन करे सभु ॻाल्हि रुजू वञी करे थी मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾांहुं त ख़लक़ी आई पंहिंजे महबूब मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन अहमद रे ऊंदा अहमद जेकॾहिं न हुजे त सभु हूंदा आगे वणियो उन सी उहो ई महबूबा बाज न पोइ ॿियनि ते मोले खे मूरा हाणे हिते 100 पंहिंजो सिटूं पढ़ियूं अथऊं 286 सिटूं आहिनि अञा रहनि थियूं मगर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॼाम खां कीअं हुस्न हथ कंदासि सभु को हुस्न जेको आहे सो उन खां वठंदो उधारो पंहिंजो बारो कंदो लोन कंदो छा कंदो पाड़े रही पीरीअ जे मञठ माणींदा मञठ माना मञणु ईमान खे चयो अथसि मञठ मञणु माना वेसा करणु ईमान जी ॻाल्हि त पाड़े रही पीरीअ जे पाड़े किथे आहे मदीनो मुनवर पाड़ो आहे या सॼो जहान जिते इस्लाम आहे जिते मोहम्मद जो नालो आहे उहो पाड़ो आहे पर पाड़ो रसूल पाक साहब जो पाड़े रही पीरीअ जे मञठ माणींदा ईमान तॾहिं ईंदो जॾहिं संदसि पाड़े में हूंदा तॾहिं तुसे तन ते सैयद जे सबबा तॾहिं अलाह ताला ख़ुशि थींदो रहमत कंदो बख़्शिश कंदो उन्हनि ते तुसण जी माना बख़्शिश करणु अलाह ताला तॾहिं बख़्श कंदो तॾहिं तुसे तन ते सैयद जे सबबा सैयद रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सबब जे करे बख़्शींदो पंहिंजे असांजे लछण जे करे असांखे कोन बख़्शींदो मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शफ़ाअत सां उनजे सबब जे करे असांखे बख़्शींदो अलाह सल्लल्लाहु तॾहिं तुसे तन जे सैयद जे सबबा वमा कान अल्लाहु लियुअज़्ज़िबहुम व अंत फीहिम अल्लाहुम्मा सल्ली कीअं उनखे अज़ाब करियां जो तूं उन्हनि मंझि मौजूदु आहीं मखे मंझि जॾहिं मुशरिक तोखे सताइनि पिया सभिनी तूं उन्हनि मंझि आहीं ऐं उनखे कीअं अज़ाब करियां सूरत तौबा में कहिड़ी सूरत में आहे पिरता पिरीं संदा वॾा तालियतनि जा जनमे साजन साव के माण्हू आहिनि जिन में साव अचे उहो सवादु अचे उहो लुत्फ़ु अचे मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मतिलबु त ॻाल्हि जो त हीउ रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो अख़लाक़ हिन मंझि आहे ऐं अहिड़ो असीं हूंदा हुजूं त रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मोहबत असांखे हासिलु थिए त उन मंझि साव अचे रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो साजन जो साव अचे महबूब जो साव उन में अचे वॾा तालियतनि जा जनमे साजन साव
सैयद सलूणा सभु किया मलाहत मझा। हिन मोहबत जेका उन में सभई सलूणा कयईं, सभई सुहिणा सुठा कयईं। जिते आस असर हक़ीक़त ओत जो निशानी नूर आहे, उते ईद मुदाम जी जुखीअ जाइ न का। जुखी ॾुखी जेका सुञी बुखी, उहा जुखी जेका बख़ील हुजे उनजी जाइ न आहे उते। उते ईद मुदाम जी जुखीअ जाइ न का। उते का बुख़ल कोन्हे, उते को ॾुकार कोन्हे, उते जुखी न हूंदी का। लहुमुल बुशरा फिल हयाति दुनिया, हेॾे मान मिलिया। हाणे 109 आयतूं हिते असीं वक़फ़ो कयूं था इंशा अल्लाह आमीन। ऐं पोइ अॻिते पढ़ंदासूं। हाणे हीअ थी वियो हलियो पंहिंजो सुफ़ो 73 हिन में आहे किताब में। अल्लाहुम्मा अग़फ़िरना वरहमना वरज़ुक़ना वहफ़ज़ना वहदना अला सिरातिल मुस्तक़ीम सिरातिल लज़ीना अनअमत अलैहिम ग़ैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दालीन आमीन। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। हस्बी अल्लाहु ला इलाहा इल्ला हु अलैहि तवक्कलतु रब्बुल अर्शिल अज़ीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व असहाबिहि व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यातिहि व अहलि बैतिहि अजमईन बिरहमतिका या अरहमुर राहिमीन। वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।